जय जोहार, जय जय संगवारी हो, स्वागत है सबके एक नया ब्लॉग में संगवारी हो। तो चलो आज अपन ला डेली ब्लॉग है ना, अभी मोर ब्लॉग नहीं आथे भाई, तब बहुत सारा मैसेज कॉल हो जाता, तब मैं हा एडिट नहीं कर पात हूँ ना, ब्लॉग शूट नहीं कर पात हूँ बरोबर। और अभी मोर पास बहुत सारा सामान में रखा है अभी, है ना, अभी हाल ही खरीद के ला हूँ मैं, तो अपन ला आत हो, आत हो, खाना खाए बर बुलाथे। तो चलो संगवारी, मैं खाना निकाल के रखा हूँ, खाना खाए बर चलता हूँ, ठीक है। अब थोड़ा देर सुबह के वीडियो देख संगवारी हो, तो ये बिहनिया बेरा के वीडियो हरे, थोड़ा से क्लिप मैं हा बना दे हूँ, है ना। सुबह के वीडियो बनाए के समय नहीं मिले पड़ेगा, थोड़ा सा खाली बैठे रहूँ खाना के बाद, है ना। तो मैं सोचा चलो एक क्लिप बनाता हूँ। यह धीवर जी जो है, खाना खाथे। धीवर जी मोर पति के नाम नो हरे संगवारी, हमर कास्ट हरे, धीवर जी बोलथे ना, कतको झन मन ह नाम हरे के कंफ्यूज होथे, हमर कास्ट है। तो खाना खात रहिसे। अब ये देखो मोला संगवारी हो, अइसने रथों मैं रोज डेली के मोर लुक सुबह के हो चाहे सुबह के, मतलब अइसने रहते हैं ना, मतलब मैं हा परमानेंट मुड़ी बांधे रहता हूँ, तो मुड़ी उड़ी ढाके के टेंशन मत रहा कहिके। तो चलो अपन बने रहो वीडियो में। छवि क्या बनी है? छवि मम्मी बनी है, मेरी मम्मी है। किसका चूड़ी पहनी है? और अरे गिर जा, टूट जाएगा, टूट जाएगा, टूट जाएगा। दिखा, दिखा, ऐसे दिखा, तो ऐसे दिखा ना, मेरे को दिखाना एक बार। वो भाग पगली है। चलो। नहीं, वो जेट लैग हुआ है ना, नींद नहीं आ रही है। ढेस, मुँह ठेस। बेचारा 4 बजे नहा देथे। वो पानी देते हैं, हम पानी का। कैसा आवाज आ रहा है, आवाज यार, ठीक है। चला, वो रे, रोटी खावत बिचारी। चला, आ ना, पानी गिरत हो। आ, पापा आ गया। का हरे, रोटी हरे वो? पानी गिरत हे, देख तो हादी, भीगत भीगत जाबो, चला, चला, चला। अच्छा, मैं ज्यादा भीग जाबे, चल। चल। एकदम आसानी से खोलथे नहीं, तो वहाँ नाटक भी नहीं कर सकत लइका बर। नहीं बेटा, पानी गिरथे ते नहीं खाए। पानी गिरथे ते? हाँ, बिचत गिरिस हे बे, तब कपड़ा मन निकाल के लाओ, सब पड़े हे, मोड़हूँ मतलब। नींद लागत ला रहे हो, गिर गए। अब कल लाहूँ, ठीक है? नहीं बेटा। पानी गिरिस त। चलो संगवारी, कपड़ा मोड़न दे। पानी गिरिस त। अरे झुल कदम के फूल, ना चेष्टा। चल, पैर ला ऊपर ऐसे कर रहा है, ऐसे झुलाते हैं तो अच्छा से। ऐसे लंबा कर, पैर लंबा। हाँ, मस्त ना। मैं सावन झूला झूलूं, मैं वादा कैसे भूलूं। न संगवारी हो, मस्त ना। अब मैं अभी फ्रेश होके आत हूँ संगवारी हो। ठीक है, तो मैंने लइका ल दिखाए थे, बने मजा लेवत हे। छवि कहाँ है वो? नहीं जानस? तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो। तो महिला मन के थोड़ा से वार्तालाप चलत हे। हाँ, त एमे कम खा जाही आदमी। एमे के बंद हो जाही ना, त ये एकर में चल जाही। सरकारी नल लगे संगवारी हो, तेकर बारे में वार्तालाप चलत हे। हमन के सगा के चीज आ जाही। पापा ला बनात हूँ। हाँ। मैं एक कन डबकावत हूँ थोड़ा से, पानी एक्स्ट्रा कर रहे। बाऊ, आ चाय पीबे। अब तो ये होही हो, चेक कर, सब तो मशीन लगाई देगा। हाँ। मत सके पानी में। हाँ, रिया घर सेवई बनही मतलब। चलो, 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 चलो। चलो, चाय में रखे हूँ संगवारी हो, थोड़ा डबकावत रहूँ। कैसे हो गए? झूला? ले। पैर ला ऐसे कर, ओती हो बैठ, ऐसे मुड़ी नीचे करके बैठ। हाँ, ये झूला थोड़ा सा गड़बड़ हो गया संगवारी हो। अच्छा बैठ, रुक, ऐसे हो बैठ, ऐसे, हाँ। झूल ना रे झूल, कदम के फूल चेष्टा जाही। ए तो मोर चाह ती बनत हे। चलो, मैं ह देथव। लाल चाय संगवारी हो, हम लाल चाय पीथन। चनी, मोबाइल चार्जिंग में लगा हुआ, अउ तैयार भी हूँ, कनक है ना, थोड़ा अच्छा लगता है। एकदम ना पाँव हो गए, एकदम पिरावत है। ये हाल दे, उसी सन हो गए थे। चलो, चार्जिंग लग जा। संगवारी हो, तो आज मैं करेला के सब्जी बनावत हूँ, तो ओकर लिए मसाला तैयार करत हूँ। ये देखो, ये मसाला हरे हल्दी, मिर्ची, नून अउ धनिया। बस अतके ल इसने भूनना है संगवारी हो, एक नंबर लगथे तहन। एमा डाल सकथो आप मन लहसुन, ठीक, अपन पसंद से। नमक भी डला है स्वाद के अनुसार। तहन एला अइसे फूल में करथन, फूल ताव में। अब अभी रोटी बनाओ त एकर पूरा बताओ का दुख ला, मोर टूटा फूटा रोटी संगवारी हो। ये दे, अच्छा लगा लेकिन लगेगा। कारण तावा अच्छा गरम नहीं हो, इसमें बस डाल कर लगा लगा कर खाएगा भी होगा। तो अच्छा टाइम तो सबको संगवारी हो तावा में। खोरा खोरा के दीदी हाथ पूजा करत हे, खोरा खोरा के निकाले ता सब छटक देगा। अब एला चलो हम उतार लेथन, मतलब पानी में कन चुरो लेथन, जो धनिया पाउडर फूलथे थोड़ा से, है। तने हाँ गाढ़ा पेस्ट बच जी ना, तने में डालबो। ये देख, एक नंबर। मैं करेला बनाथे थोड़ा, मतलब हमर सेम तरीका से बनथे, दीदी बनाथे तो वो, मैं बनाथे तो वो, तो बहुत झन संगवारी मन पसंद करथे करेला साग। इस रेसिपी में एक बार शेयर कर चुके हूँ, तो चलो बने रहो। कहाँ गे रहस माँ, बता देना माँ, पीछू पीछू जा रहिस। ठंडा हो गया। चलो, अब एमा डालबो संगवारी हो। ठंडा। मैं हा करे नहीं हो गरम, मैं इकट्ठा करहूँ, करहूँ कि दाल वाला उतार देबे, दाल वाला। दाल होगी सुन। ठीक है, कैसे चेष्टा करेला साग खातस ना ते यार? हाँ? कैसे लागथे? कैसे लागथे? वाह, एक नंबर। अब तुमन मोला सिखोथे कहीं कहू देखे। कैसे कहाथे? देखना, सिखोई कही बहिनी, इसने कहे बर कहे कि कैसे लागथे करेला साग, त एक नंबर कहाथे। एक करेला खुदे नहीं खाए, एको कन नहीं। ओहो। छवि देख के ना अच्छा खा ले। हाँ, वो तो। हाँ, हाँ। करेला आलू जब भी खिलाओ ना, जब भी नहीं खाए। अच्छा लगथे ना, जब बड़े होबे त खाबे ना वो। ऐसे कर करके खा है वो। चलो काम करथन। तो संगवारी हो, करेला में अब डालथन हमन हा ये अपन मसाला, जेकर से साग एक नंबर टेस्टी बनथे। अंधियारा भी थोड़ा सा आथे ना, चलो चला देथन आज। हाँ। मैं वाला नहीं बनाऊँ तो। वो तो ठीक हो गया था। हाँ, हो गए है, वो नहीं, चावल सर आए, मतलब मात्रा कम। मैं सुबह तो बिना देखे ना, तो मोर लगिस वैसे रोटी वोटी तभी बिना तो चावल लगी के। छवि कहाँ है? ए चेष्टा, छवि कहाँ है? नहीं पता। अभी हमारे साथ कुछ खाओ खा खा जमीन में बैठे रही थी। अब तोर भाई कहाँ है? बड़े है? बड़े जी घर में पढ़ाई करा। ते हाँ? वो तो मोबाइल खो गई। तो होमवर्क बस करबे, पढ़स नहीं। ए संगवारी हो, तेल अभी गरम हो गे मोर। अब भात अभी डबक डबक के चुरत हे। एमे मसाला डाल रहे हैं, अब डालबो ये मसाला भरे हुए करेला ला। बिल्कुल। पानी छोड़थे ना, तो नमक के सेती पैर छटकत हे। इसमें बनाथों मैं करेला। संगवारी हो, सब्जी बर मटेरियल काट चुके हूँ, टमाटर और प्याज, अउ मोर सब्जी एती बर फ्राई होवत हे। ओके। है नी? वाह, ये तो पक गे संगवारी हो, एक ही बार में वो भागे। थोड़ा सा पका लेते हैं। वैसे खुला करके भूंजथों मैं, हाँ, मतलब दोनों भूंजथों, खुला और बंद दोनों, दोनों जरूरी है। तो संगवारी हो, मोर करेला सब्जी के लास्ट प्रोसेस चलत हे, तल के निकाल दे हूँ। तो लइका मन खेलत जब हल्लात हे, और टमाटर और प्याज ला भूंजत हूँ। अब मैं डालूँगी एक करेला ला। बन गया हमर करेला साग। बन गया संगवारी। इसने बनाथों मैं। अब अभी रोटी फ्राई करूँ, टमाटर प्याज। चलो, सब ला समेटूंगा, एकदम चोरो बोरो लाग गे। संगवारी हो, रोटी बचे हे, तेला मैं हा जान गेन ना, का करत हूँ तेला। जान गे, फ्राई। हो संगवारी हो, बन गे मोर रोटी हा टेस्टी टेस्टी। अब बारी हे एला साफ करे के। पहले ये मन ला झर्रा लेथन अच्छे से। चलो, अब मोर लइका ल भात खवाहूँ। गरम हे संगवारी हो। आप जैसा कोई मेरी जिंदगी में आए तो बात बन जाए। लइका मन अब्बड़ टाइम से ना खेलथे, तेकर सेती चिल्लावत हे, बड़ हल्ला करथे। संगवारी हो, तो एकरा दे रात के पैकिंग के काम चलत हे। अभी भी हमन खाना पीना नहीं खाए रहे हवन, है ना। आए रहिस हबे तो पहले दू ठो पैक करिस हबे, अउ तब तक मैं फ्रेश फ्रेश होहूँ, अउ महू जो है खाना नहीं खाए रहे, रोटी वगैरह खाए रहे, तेकर वजह से फिर दोनों कोई हमन साथ में खाना खान। पहले पैकिंग के काम ला करिस दो ठोक ला दे, अउ एकर दो ठोक ना इयर रिंग पैक करना है, अउ दो ठो नेक पीस, तीन चार पार्सल है, तीन ठन नेक पीस है का तो, है ना। अउ ये वाला भी बहुत सुंदर है, देखो इयर रिंग है, दो जोड़ी है संगवारी है। अच्छा, ये दे चिपके नहीं है ना, पता है, चिपका नहीं लेता। अउ लिख दे नाम ऊपर में, बस इतने लिखे रहा, मतलब सुबह के लिखबो एड्रेस ला। अभी रात होवत हे। कहाँ जाइए? छाया, तर्रा। छत्तीसगढ़ से बाहर? नहीं, तर्रा के होता छत्तीसगढ़ से बाहर करते। तो तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस इतने ही। चार के पैकिंग चलत हे। मिलबो अगला वीडियो में। टाटा बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत टाइम हो गया। Good night.